आय भाभी। हाँ। फ्री हो गेला का? हाँ जी। चला ना, हमनी दोनों बाजार घूम के आवही। ठीक है, चला आव का ई सब बाद में करबै। कल गो भैया से 1000 रुपया तू मांग के ले ले आवा, हम तैयार हो बहियो। ठीक है, ठीक। ए भैया, 2000 रुपया देहु तो भाभी बाजार जाए ला मांगी थतुन। बड़ी से पैसा खर्चा करे है बाप। 1 2 3 4 2000 ना? हाँ हाँ। अब बस तो दे दिया ला के दोनों। ठीक है। ए भाभी। हाँ। देखू ना, भैया बड़ी कंजूस हो गेलथुन है। 1000 रुपया मंगलिए तो 500 रुपया दिलथुन। तो का होते, जा दहूँ 500 रुपया दिलथुन ना। चल अब हमनी बाजार आबहियो, हम पर्स लेके, ठीक ना? ठीक है। 1500 के फायदा हो गेली हमरा, लेकिन किनबै कुछ एकरा से हमें? जाए वाला सड़िया खरीद ली है। आँखिया से देख लेले ना बहनी के, कैसन हथू, एकदम 420 हथ।